हाँ न कहला बिना रहाता उगिल दे बतिया उगिल दे खाई नहीं घरे ले जाई ए सखी सजनवा हमर मन में आस धरैले रहल ए धनिया घबराइया मत आए मसो दशहरा में दशहरा के इंतजार तो कनी होइला ना दीपावली बीत गई ए सखी हमार राजा जी अइला ना बुझाता कि छठो पूजा बीत जाई आइम ना ए सखी नंबर रखले बड़ू का एगो नंबर रखले बानी पूरा दी का हाँ बोल बोल चलो लिखो 9414 9414 कौन नंबर है 14 ये नया नंबर है 9414 502 172 बार 14 एक साथ दो बार माने दो आदमी 14 बारे रे घोषणा